थान बाबा हमरा नागा बाबा के चलो वाह भैया के आरती उतार के जा प्रसादी में लड्डू बांट के जा फल में केरा कम खाए दुगो नारियल वाले के धो दे जो बाबा के दिया ले जा घर जे भी दान दले बा पुरस्कार देले बा एगो हमर बाबू देहनी हो नागा बाबा से निहोरा कर के बाबा वहां के मनोकामना पूरा करी अगर नाम भुला जाते तो खिसियाए के नहीं के ऐसा कि फिर पैसा दे के नाम बुलवा सकता नहीं और सुन हला बाबा के कैसे बुलावे के बा कि चरणन के वर्णन बाबा करी हम कहते ना ले कि राउर चरणिया बाबा जहां जहां जाला और मंगल के गीत होके चित विचरित होके बाबा के संग संग मुसबो पूजा एगो हम वंदना गाइले कहिले बाबा लेकिन उहे गायबे से कि वो पियरे पहिरले बनी हम पियरे पहिरले बनी उहाँ के भाई पियरे पहिरले बनी आयन हो पियरे बा बाबा के पियरे चढ़ेला ऐसा के रवा माना करब तब हम गाए केतनो रउआ हमर शिकायत करे लेकिन आज हम उहे गाए ऐसा कि एक पियर दू पियर तीन पियर चार पियर रवा करी शिकायत शुभ काम में पियरे के काम हो गल नो अब देखिए केंगा झंडा लहराता बाबा के दरबार में कि पियरे पियरे बाबा से भक्त कहता रहे कि बाबा रवा ना आए तो कैसे हुई कि पियरे पियरे धोतिया बाबा अरे हंसता इनते बुझाते रे मोती बरसता हार पियरे जनेउआ ए बाबा पिया ए बाबा पिया ए बाबा पियरे पियरे चढ़ेला खरौहा रहू हाल बाबू पियरे पियरे धोतिया बाबा के पियरे पियरे
के हस्ती के और देखिए रुपया के बौछार हो गई। वाह वाह वाह। हे नागा बाबा रउआ से निहोरा करतनी कि सबके परिवार में रउआ एकदम मंगल के बारिश करते रही बाबा और मंगल दूर हो जा। कहल बा कि वीरों का धरती जवानों का देश बागी बलिया उत्तर प्रदेश यही के कहल जाला। कि रिधि सिद्धि के रउरा होई सदा यही से तो तोरल बाबा ये सिद्धना। आई एगो मुक्तक आ गई, याद आ गई हमरा। ये मुक्तक याद आइल हो कि पहले के जमाना ए बार के जमाना में अंतर बा। अंतर बा आई इतना कमाई बियाह भइल बराऊ मेहरारू के मुंह न देखी कमैला के मारे कमैला के मुंह देख के जी आज रात भर तक हूं रहे के मुंह रहे। पहले के जमाना ए बार के जमाना में अंतर बा। काय अंतर बा? पहले के जमाना में मर्द लोग खा के सीना बना के मोछ बढ़ा के कहे लो कि मैं देख रहा हूँ कि मर्द जैसे दिखाई दे रहा हूँ। पहले के जमाना में देखिए हो मोछ मर्दा हवा मोछ हो देखता नहीं आए बार के जमाना में है देख ले हलाल का गमछी वाला के देख ले देखता नहीं मोछ से रवा के है भौं बनवा के देखता लोग मैं लड़की जैसे दिखाई दे रही पहले के मर्दाना पहले के समियाना ये बार के समियाना अंतर हो गया। काय अंतर हो गया? पहले के जमाना में 52 चुप का समियाना हो गया। मर्द के निशानी मोछे हो मर्द के निशानी मोछे हो ना यह तो बार बढ़ा दो मार लो पहले के समियाना एक बाल्टी पानी फेंक दी नीचे ना आवे ऊपर रोक ली। ए बार के देखिए रंग महल हो एक गिलास पानी फेंकी कहीं के माल तिवारी बाबा के हो वहां के दिया जा ऐसे कि इमाल हमार ना हो। आई नंद वीडियो ऑफिशियल की तरफ से 551 का आशीर्वाद आई। इतना हमारे बाबू रउआ कमाई करी इतना कमाई कि रउआ साथ ना मिले जहां जाई तहां रउआ वीडियो करत रही चढ़ावत रही एको दिन रउआ घर घर बैठी नागा बाबा से नहीं हो रही हम। पहले के मेहरारू में ए बरा के मेहरारू में अंतर बा। पहले के मेहरारू काका जब घर चलावे चल जा खाना बना के खाना परोस के बाल्टी में पानी लेके रख दे लो भाव में भाव कह दे कि तिवारी बाबा के घाव भोजन परोस के दौरी से ढाप के लेके चलो खाली सुने ना रुकी खाए के तो बटले बा तनी हाथ हवा धो ली पानी ले आ खा ले हाथवा खंगार ली महाराज नले वाला हो हाय गर्मी भइल भाई पंखा डोला देता खा ली आ टुकुर टुकुर ताकस काकी ये तनी छोड़ती राजा जी तनी खा लेती। ए बार के जमाना चली 5 स्टार होटल में बढ़िया चली आ चल के एक एगो प्लेट रहता 2 गो रसगुल्ला ले आता एक एगो बेलचा रहता एक बेलचा का रे
ए हंगा का रहे रसगुल्ला कटे वाला चम्मच नु हो अच्छा चम्मच हम तो के बेलचा कहिली चम्मच कौन आ है ही अनिया ओइ में हला के पहले खा लीजिए ना खाई ना खा लीजिए अरे तिवारी जी पाई ना थोड़ा जो ठट ठट ना जबाई ना थोड़ा खा लीजिए ना तिवारी कहती नहीं पहले तुम खाओ खा कर जब जुठार दोगी तब हम खाएंगे क्योंकि जब मरेंगे ना तो बाछी छुआना नहीं पड़ेगा इत बात भक्त कहले गिरिधि सिद्धि के रौरा होई सदा ए यही जत परम बाबा इहे सुभे नामा परम बाबा इहे सुभे नामा निरमल